सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हार से लोचियायल विपक्ष एक बेर फिन से बैलेट पेपर से चुनाव करावे के कर रहल हे मांग। ईवीएम पर उठा रहल हे सवाल। मिजोरम में जोरम पीपुल्स मूवमेंट के बहुमत भेटायल। ओने तेलंगाना में रेवंत रेड्डी के मुख्यमंत्री बनना तय लग रहा है। शीतकालीन सत्र से पहले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि हार से गोसायल सदन में न निकालथन गुस्सा विपक्ष। बिहार में इंटर के परीक्षा 1 तारीख से त मैट्रिक के परीक्षा 15 फरवरी से लेल जाए। पटना पुस्तक मेला में मुकेश कुमार सिन्हा के लिखल किताब साहित्य की एक किरण के कैल गयल लोकार्पण। इनकर छठा किताब है। संस्कृति मिश्रा के भेटायल साहित्य अकादमी मैथिली युवा पुरस्कार। राज्य में 1675 सीट लेल पंचायत चुनाव 28 दिसंबर के करावल जाए। मणिपुर में हिंसा होयल जकरा में 13 आदमी के है मौत के खबर। हैदराबाद भी वायुसेना के एगो विमान दुर्घटनाग्रस्त हो गए जकरा में दोनों पायलट के मौत के है खबर। चेन्नई में मिचौंग चक्रवात के चलते भारी बारिश, एयरपोर्ट समेत कैकन इलाका डूबल। इजराइल गाजा पर कर रहा है ताबड़तोड़ हमला। भारतीय मूल के दबे शर्मा ऑस्ट्रेलिया के सीनेटर बनावल गया। अब हेलीकॉप्टर से लोग बोध गया के नजारा देख पौतन। चंदौती थाना के बहादुर बिघा गांव में डायल 112 टीम पर कैलन गांव वालन हमला। गांधी मैदान में लगल खादी मेला में 60 लाख के होयल कारोबार। बांके बाजार से गायब 5 लइकन के आमस उनकर नानी घर से पुलिस कैलक सकुशल बरामद। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज के कप्तान साई होप के नवाद शतक से पहलका वनडे में वेस्ट इंडीज इंग्लैंड के हरा दिलक। भारत के खिलाफ सीमित ओवर के सीरीज में दक्षिण अफ्रीका के कप्तान होतन एडेन मार्कराम रहतन। कबड्डी में पुनेरी पलटन जयपुर पिंक पैंथर्स के हरा दिलक। विश्व मुक्केबाजी में हार्दिक, प्राची और अमीषा के भेटायल रजत पदक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।